नोडे जहाँ दुरुब कते सोरे को जमे दो नेलोग कना नोडे दो सनाम आदि हर को दुरुब कना नोडे दो कोनो पुजो से फिस्टी निरंग सोरे दो बको जमदा नोडे दो को सोरे को जमदा मित कमी कदा को चित को कमी कदा को उनता नेल कते आदि गे हारा गे बुझा पे बुझोआ चिदा से नोडे दो जहाँ कमी सरकार कमी कना उना साधारण हर को कोदा कोनो उद्योग माध्यम ते जहाँ दो नोडे दो सांतार आदिवासी कना को 14टी आतोरेन माझी हपन माझी बाबा को मित कते डहार को बनाव कदा बनादा चेतना डहार ना दबन नितो बड़ा हेतावा ओना दो कना सोसान मारगाटी सोसान रे चला लेका नो डहार बनुआ जहाँ दो खेत ते नुका चला होय तक 2 किलोमीटर उनागे बनाव रिनांग कमी को साब कदा ओडनी जहाँ स्थानीय संगठन मिनाय दिसोम आदिवासी गांवता उनिया उयो भावना से दिस हुदिस ते नोकना कमी दको कुरावेदा नोडे 14टी आतोरेन हर को मित कते ओना डहार को बिनावदा जहाँ दो नेल तपे निनो लोलो सितुम रे हेज कते सनाम हर जहाँ दो सरकार कमी कना ले गनो निदु सरकार से स्थानीय पंचायत कमी कना जहाँ दो मिटेन डहार बिनाव रना कमी होरा उनी साब कते उनी सोजे नोडे मिसुतना कमी माध्यम ते आडियर को लिया होयतो नोडे मिसुतना कमी होय कना मिसुतना कमी दो बांग निदो कना अपना दरकार आपन के करा होय तबना चिदा से सरकार जाना बाय मेल लितुरा जदि आमा जदि दरकार मेना खान ओना दो आमिन गे करा होय तबना नोडे दा आदि के सराहनीय कमी कना स्थानीय मित को ये कम के चेते मेनदाय नित दो नबना जमा तो बाले बिनादा आले दो निजे 14टी आतुरा निये सोसान को बसबास गया 14टा आतुरेन और उना आले ना 14टी आतु मिले के गालमाराव कते गण उद्योग तेले बिनादा खरच खुर्चा तेले जाम दाले ना सोसान ना किछु दारे बिना तलिया रहोय कदाले उना दारे कोले कटी जे अग्रिंग कदा किछु फाडे पुछता करे उना कोले अडक कते आर अतु खोय अतुना कलेक्शन माजी को साब कते उना किछु कलेक्शन रखा होय कना ये तो काटल बादी सोसा लहार रे तोल लिदा जाते आले तो आडी आटकटोरे विषय तालारे मेना लिया लाहाते चासी को आते दुरु काते ले दुरुलना चासी को बाको हेज कना बांग हेज कारण ते आले मोटामुटी बेटेले सैंपल ले बिना लिदा रास्ता मोटामुटी करिले परिमाण ले हसाले गिडी लिदा तो ते बांगते प्राय मिद सिनेमा का आतु खन ससा पर्यंत चला डहार 6 किलोमीटर का मूल उद्योग रे नोडे मिनाय दिसम आदिवासी गांवता गण सभा तेगे आलेले उनसेंगिला लहार सुनील मुर्मू दिसम आदिवासी सुसर गांवता रेन सुसरियो আজকে আমাদের এখানে মানুষজন সমবেত হওয়ার একটা কারণ হচ্ছে আমাদের যে শ্মশান মারঘাট আছে সেই শ্মশান মারঘাটের রাস্তা কয়েক বছর আগে ছিল না। এই শ্মশান 14টা গ্রামের মানুষ ব্যবহার করে, তা সেই হিসেবে চাষাবাদের সময় সেই ফসল চটকে যাওয়া হয়। আমরা সেটা ঠিক মনে নিতে পারিনি। আজকে সমস্ত গ্রামের মানুষের উদ্যোগী আজকে আমরা এই শ্মশান যাওয়ার রাস্তা তৈরি করার জন্য সমবেত হয়েছি। এটা কি সরকারি ভাবে হচ্ছে না 100 দিনের কাজের মধ্য দিয়ে? না, এটা সরকারি মধ্যে হচ্ছে না, এটা 14টা গ্রামের মাঝি বাবাদের উদ্যোগে এই রাস্তাটা মেরামতি করা হয়েছে। এই রাস্তা তৈরি করতে তো এই যে আপনারা খিচুড়ি করছেন, আপনারা জল পানির ব্যবস্থা করেছেন, এর তো একটা খরচা আছে, সেই খরচা আপনারা কোথা থেকে পাচ্ছেন? যে খিচুড়ি বাবদ যে খরচাটা হচ্ছে গ্রামের মানুষরাই প্রত্যেকটা পরিবার থেকে 1 কেজি চাল 50টা টাকা দিয়েছেন এবং সেই চাল টাকা থেকেই আজকে খাওয়ার সামান্যতম একটা আয়োজন করা হয়েছে, খাওয়ানো হচ্ছে। আচ্ছা, এইখানে কি 14টা গ্রামেরই হচ্ছে মোড়ল বা হচ্ছে মোড়লের যারা মানুষজন আছেন তারা সকলে আছেন? 14টা গ্রামের মোড়ল এবং তার প্রত্যেকটা পরিবারের সদস্য একটা বাড়ি থেকে শুধু একজনই নয়, একটা পরিবার থেকে 3-4 জন করে এসে আজকে এই কাজে হাত লাগিয়েছে এবং সহযোগিতা করেছেন। এই রাস্তাটা কি প্রথম করলেন? না, এটা আরও 2 বছর আগে রাস্তাটা বাঁধানো হয়েছিল। তা এই চাষিদের গাড়ি ঘোড়া যাওয়ার জন্যে রাস্তাটা
খালডোবায় পরিণত হয়েছিল, সেটা আমরা মেরামতি করলাম। নির্মাণ করলেন। পুনর্নির্মাণ করা হলো। এটা কি রাস্তা ছিল নাকি হচ্ছে আপনারা নিজেরাই হচ্ছে? না, এই রাস্তাটা ছিল না। আমরা দিসম আদিবাসী গাঁওতার পরিচালনায় এবং এই 14টা গ্রামের মোড়লদের এবং সেই 14টা গ্রামের মানুষজনদের একত্রিত হয়ে এই রাস্তাটা আমরা তৈরি করেছেন। অনেক ধন্যবাদ আপনাদের। এইভাবে হচ্ছে গণ উদ্যোগে আপনারা 2 কিলোমিটার রাস্তা যেখানে সরকার পরিকল্পনা করতে পারছে না, সেই জায়গায় আপনারা নিজেরা হচ্ছে গণ উদ্যোগে সম্পন্ন করেছেন। অনেক ধন্যবাদ। আপনার নাম? আমার নাম বিপিন মান্ডি। আপনি কোন গ্রামের বাসিন্দা? আমি বোহার 2 নম্বর পঞ্চায়েতের কৈগুড়িয়া গ্রামের বাসিন্দা। আপনার পদের নাম? আমি দিসম আদিবাসী গাঁওতার পূর্ব বর্ধমান জেলার সভাপতি।